जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन देश विदेश और राज्य के 10 बड़े खबर म। छत्तीसगढ़ विधानसभा म आज अनुपूरक बजट होही पेश, विपक्ष 109 आरोप के संग लाही अविश्वास प्रस्ताव। रायपुर म 437.9 मिलीमीटर बारिश होइस, सरगुजा म सूखा के हालात, बस्तर म घलो जम के बरसिस बदरा। मध्य प्रदेश म 3 दिवसीय जी-20 बैठक आज ले इंदौर म होही शुरू। राहुल गांधी लोकसभा चुनाव के तैयारी बर चर्चा बर आज कर्नाटक के मंत्रिपरिषद के संग करही बैठक। सरकार ह संसद के मानसून सत्र ले पहले आज पारंपरिक सर्वदलीय बैठक बुलाइस। जोधपुर म सामूहिक हत्याकांड, एक ही परिवार के चार लोगन ला मार के जलाए गइस। असम के मुख्यमंत्री ह ट्विटर बायो ले इंडिया हटाइस, कहिन ए नाम अंग्रेज मन ह रखे रहिस। विपक्षी गठबंधन इंडिया ला टैगलाइन होही जीतही भारत। जम्मू कश्मीर के कुपवाड़ा म एलओसी के पास सुरक्षा बल ले मुठभेड़ म दू आतंकी ढेर। पुणे म बाइक चोरी करत पकड़े गइस दू संदिग्ध आतंकी, एनआईए ह रखे रहिस 5 लाख रुपए के इनाम। कर्नाटक म बेंगलुरु पुलिस ह पांच संदिग्ध आतंकी ला करिन गिरफ्तार। अइसने तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।